लेट मंजा। आंगे से मका पोलकम बरा। तो पैरी बात मंजा तो वैसे बात विचार की विनोद तिर्की है के जो प्रमुख रहे कहूँ। तो लगभग आधार कार्ड चेंज करार का? हाँ। ऐसे पद्दा, नामे पद्दा होरमर ही लिखचका रई मला? हाँ, होरमर ही पद्दा कालोम कुद्दा गे, लेकिन अक्कुन सामूहिक नू नीम बाचका दर आंगे से सुत्तम की। ओय। अच्छा, ठीक। अच्छा, आर ही नामे गुट्ठी लिखचका रई मला? अच्छा, सब। हाँ। तो कत्था एन्ने रई, चामरा दादासिन गा नाम 15 साल गुट्ठी चिचकत बेड़ा। और अक्कुन ता बेड़ा नू चामरा दादासी जितना टीम रई, है ना, आर एम्है ख़ोख़ा बरआ लगनर। और चूँकि अक्कु नाम जो उम्मीद ती चामरा दादासिन ओन्दरकचकत, आ उम्मीद नू नाम एरा पोलकत। औंगे अक्कु बेड़ा बरचकी रई बदलाव ही, और आ बेड़ा नू नमन अक्कुन घोखना रई कि नम्है अन्ने लड़ाकू आलरिन तइना गे प्रयास नन्ना रई। और एक उन्ने पूरा क्षेत्र नीम कुद्दा लक्कदम तो होरमर बआ लक्कनर कि चामरा दादासी बारे नू होरमी अड्डा ती शिकायत बरआ लक्की। लगभग होरमी पद्दा कुद्दकम तो शिकायत दिम मेना गे ख़क्खरा, लेकिन आसी तारीफ कभी मा ख़क्खरा। दूसरा कत्था तेंगियर कि आसी एड़पा राँची जब भी आस गने भेंट घाट नना काला लक्कम, 3000, 4000 पैसा लगाबआ की अन्नु हूँ भेंटारा पोल्ला लक्कम। एम हूँ केरकम, एम भाषा ही आंदोलन नन्नुम नन्नुम चामरा दास हेद्दे केरकम, होरमी विधायकर हेद्दे केरकम, गुमला विधायक, सिसई विधायक, मांडर विधायक, लोहरदगा विधायक, और जितना भी आदिवासी नम्है विधायकर रहचर होरमर हेद्दे एम केरकम, लेकिन चामरा दादस एम्है ती भेंट मा नंजस। होरमर भेंटारस, सांसद सुखदेव भगतस भेंटारस, रामेश्वर उराँव भेंटारस, जिगा मुंडा, भूषण तिर्की, मांडर ता शिल्पी नेहा तिर्की, होरमर भेंटारस, चामरा दादस एम्है ती भेंट मा नंजस। जब एम्है हक अधिकार ही लड़ाई चलते आस हेद्दे काला लक्कदन तो आस एमन एरियस की साइड मंजस केरस। आसी एड़पा नू पार्टी चलरआ ली और बहाना नंजर चर कि चामरा दादस मल्लस, बीमार रअदस। और पूरा एड़पा नू पार्टी चलरआ लक्की रई, होरमर सजाबआ की उइकानर और बहाना नंजर चर। तो एमा गे लग्गिया कि चलो कोई दिक्कत मल्ला, एम भाई नेता कम से कम तो उम्मीद ती बरचकम, समाज ही कत्था लेके बरचकम। 15 आलम लगभग एम केरकचकम, 12-15 आलम मल भेंट नंजस। लास्ट नू एम आ प्रपोजल लेले डायरेक्ट मुख्यमंत्री से हेद्दे केरकम विधानसभा, हेमंत सोरेन से हेद्दे, और तुरंत अदिन रद्द नन्ताचकम, जो नम्है भाषा संस्कृति ही बात रहचा, जो स्कूल नू, सरकारी स्कूल नू सादरी और नागपुरी टीचर बहाली मना लिया, कुँड़ुख़ क्षेत्र नू कुँड़ुख़ टीचर ही बहाली मा मना लिया। अदी ही चलते लड़ाई छेड़चकचकम, अदी ही बात लेकर केरकचकम। एम्है संगे संजू दास केरकचस अक्कुन राजा, जो लोहरदगा पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था ही दीवान हिकदस। संगे संगे अक्कुन नाउर पूँप ट्रस्ट जो चलरआ लक्की रई, और नाउर पूँप ट्रस्ट ती चार अड्डा नम्है धुमकुड़िया संचालित मना लक्की रई, अदी ही अध्यक्ष हिकदस। संगे संगे एम्है वीर बुधु भगत सेना बंचकी रई, अदी ही संयोजक। तो एम संगे केरकचकम 15-16 सदस्य, और डायरेक्ट मुख्यमंत्री ती जब तक एम रद्द मा नन्ताचकम तब तक वापस मा बरचकम। आ बेड़ा नू नम्है चामरा दास संगे मल चिच्चस। तो एका उम्मीद ती नाम आसी ख़ोख़ा ख़ोख़ा इन्ना 15 साल गूटी केरकत, और इन्ना गूटी नाम आसी भरोसा नू रओत तो एका उल्ला नाम अपना हक अधिकार गे लड़आ ओंगोत। तो अन्ने लेखे बेड़ा नू नम्है दादस ऑप्शन नू बरचस, जो कि पूर्व नू थानेदार रआ की हुरमी थाना नू सेवा नंजकादस, दरोगा रहचस। और अक्कुन ता बेड़ा नू एम जबरदस्ती ओन्दरकम कि दादा निंगन बरना पड़रो, सामाजिक क्षेत्र नू नीन नलख नना लक्कदय, 100 जोड़ा हर साल बेंजा नन्तादस तेलगांव गुमला नू, मेंजकादर होई। हर साल 100 जोड़ा ही बेंजा मनी निःशुल्क, कोई पैसा कौड़ी मा लग्गी। जैसे असहाय, हाँ, बेटा बेटी जो मन्नर, आर गे बेंजा पाही मनी असन, हर साल 100 जोड़ा। संगे संगे अक्कुन पद्दा नू 20 साल ती अरखी झरा मा बिसरी। हाँ, एन्ने मेंजकादर होई उस क्षेत्र तर आदर नीम। हाँ, आस्ता आलर होरमर खेती बारी, कृषि और बिजनेस धंधा नना गे शुरू नंजर चर। एन्ने बेसे तंग्है पद्दन बदलाचकादस। तो इसिन बाचकम कि दादा, ई बग्गे नीन नलख नंजकादय पद्दा गे, अपना समाज गे, तो नीन समाजन सुधरा गे ओंगोन बरआ। जबरदस्ती इसिन ओन्दरकदम और इजताचकदम। जेएमएम ती टिकट होआ गे 51,000 रुपया जमा हूँ मंजा। हेमंत सोरेन सी पार्टी ती चामरा दास अड्डा नू टिकट होआ गे पैसा हूँ डोनेट नंजकम एम 51,000। अन्नु हूँ टिकट मा ख़क्खरा और चामरा दास गे ख़क्खरा केरा। तो औंगे से एम, जितना आसी आलर रअनर, एम्है ख़ोख़ा अक्कुन एका लक्कनर और एमा संगे चिआ लक्कनर, तो दादासी नामे मंजा जगन्नाथ दास। तो जय धर्म। निम्है मझी नू बग्गे बेड़ा मल्ला, अंगे से कुछ कत्था डायरेक्टली ददसिन तेंगोस। और बाकी एम कुद्दा गे बरोम होरमर पद्दा नू, निम्है नामे पता और नंबर गुट्ठी चिची के होरमर पद्दा नू कालोम के एम भेंट ननोम होरमर ती। तो दादा। देखे, सौंसे जय धर्मे जोहार। तो जमे कत्था तो तिंगियस चिच्चस तिकिम, तेंगना एन्दरा रई, एंग्है पद्दा मनी तेलगाँव, शायद बाल इकर की केरका रहचकम, शायद, ओए, अख़आलदर मला, तो फिर तेंगना एन्दरा रई बाबू, जब अख़आलदर तिकिम तो। होरमर बल्लो। हाँ, हाँ। हैं? जब अख़आलदर तिकिम, और एंग्है कोनो एन सेवा गे बरआलदन। बग्गे कत्था मइय्याँ एन मा बओन, जमेर तिंगियर, है ना? अख़ना ही चीज हिके। हाँ, वो मइय्याँ। अच्छा, रात ना, बरो। दे, कत्था। तो एन कोनो मने आलर ही दिमाग अजगोर ही कहूँगे। हाँ, हाँ। तो बात एन्ने रई, एम भाषण चिआ गे मा बरचकदम, निम्है गने भेंट नना गे बरचकदम, जमेर बाचस चिच्चस, और नलख एन बरआलदन, तो एन समाज ही नलख नना गे बरआलदन। शिकायत एन मा नन्दन नेखा नू, क्योंकि जो सही कत्था है के सामने रअदन। पद्दा खेप्पा नू जैसे ईर तिंगियर, एन सिर्फ ई बग्गे बओम कि अबरी परिवर्तन, उर्मी गुसन बअनर कि चमरा बाबूसिन अक्कुन चिचका रहचर मला, एवंदा साल चिचका रहचकम ना? 15 साल। तो 15 साल नू निम्है मझी नू कभी बरचकदस? मला। फिर भी नाम आसन चिआलदर बेद्दलदम, है ना? हैं? फिर भी तो परिवर्तन मन्ना चाहिए कि मा मन्ना चाहिए? नया चेहरा बरना चाहिए कि मा बरना चाहिए? तो निम्है एंग्है तरती निम्है सुख दुख नू एम हमेशा खड़ा रओम, इज्जत रओम। बाकी तो बहुत कुछ कत्था एन बग्गे मा बओन, क्योंकि आ भइयोर बाचर कि एम केरकदम असन ईरकदम, एंग्है हॉबी रई, एंग्है बड़ा शौक रई, जितना नम्है समाजन खोंड़आ गे और गरीब दुखियारी जे पोल्लनर आर गे बेंजा चुंजा नंजन। 4 साल ती एन नन्तालदन, अबरी पाँचवाँ साल। अबरी एंग्है गुसन करीबन 25 जोड़ी चेल बरचा। बेंजा गे नना गे 25 जोड़ी एंग्है गुसन रजिस्ट्रेशन मंजा केरा। नेखा ती के एन 5 पैसा मा होदन, तिंगियर जमेर ती। तो एन अदिन मा बओन। बहुत शौक ती बनी मला। ईरकादर मला। नीम हूँ बेंताचकादर मला। हाँ। त बड़ा शौक ती, इनिम नन्तादन, है ना? हाँ, हाँ। तेंगना ही मल्ला, और बहुत कुछ नलख मनी, आद अलग चीज है कि। हाँ, ये डेली कादम बादम पूरा हाल में। हाँ, तो अख़दर ती किंतु नीम तेंगोर, और इदिन तेंगना एन्दरा रई। लेकिन जैसे अक्कुन जे बरआ ली कि एम प्रयास नंजका रहचकम मने टिकट गे, तिंगियस नम्है संतोष बाबू। लेकिन एंगा गे मा ख़क्खरा, आस गे ख़क्खरा। तो दुनिया आलर चाहरन कि मला अबरी एकदम बदलाव नन्ना रई। तो ओन तरा बीजेपी हके, तो बीजेपी तरा तो नमा गे मा काना रई। और ओन्टे रई मने चमरा बाबूस, मने जेएमएम तरा, इंडिया गठबंधन। तो जबकि चमरा बाबूसिन अगर मा चाहोत, बीजेपी नम मा चाहोत, तो फिर नेखा तरा नाम वोट चिओत तब फिर। तीसरा विकल्प रई मला। तो तीसरा विकल्प अक्कुन बेद्दलनर जगन्नाथ उराँवसिन एंगन। ठीक रई? इदिम चल रआ ली। एंग्है कटहर छाप हके, कटहर 8 नंबर नू रई, अइय्यम एंग्है ई हके। और नीम एसका एका पद्दा ती बरचकादर, एंगन सुख नू कभी अमके बेद्दा, लेकिन दुख नू जब कभी बेद्दके तो एन जरूर बरओन। दूसरा चीज एन्दरा हके, नम्है आलर ही एकसन नलख मनी। था ठेकेदारी तो मनी, एकसन नम्है नलख मनी। ढेर झगड़ा झंझट मंदा केरा तो थाना। इन्ने मला। दूसरा ब्लॉक, तीसरा एन्दरा सीओ, चौथा निम्है बर बीमारी मंजा तो हॉस्पिटल। ई बग्गे मला कि और कुछ? हाँ? नेका दिम थाना नू गाड़ी धर्रा, चाहे इन्द्री मंदा झगड़ा, नेकन बेद्दर नीम? नेता गरी? का एन्दर नंदर? बामिया? कि थाना फाड़ी झगड़ा झंझट मा मंजकी रई? हाँ? बेद्दर मला, हाँ? तो एम थानेदार रहचकम और एंग्है एड़पा ता हूँ, एंग्है एंगदस हूँ थाना प्रभारी रअदस। है ना? एंग जौन ख़द्दिस हूँ रअदस। तो थाना पुलिस गे एम सक्षम रअदम अक्कुन हूँ। दूसरा चीज रई कि सीओ बीडीओ अंचल अदिगे हूँ सक्षम रअदम। तीसरा निमा गे जे बात रई हॉस्पिटल, बार बीमार नीम मंजकर, तो एकसन कादर नीम हॉस्पिटल, तो हॉस्पिटल कादर, इसन अपन हेद्दे जो हॉस्पिटल रई असन नीम कादर। अस्ती नीम रेफर ननर चिअर तो एकसन कादर, गुमला, चाहे लोहरदगा, एन्ने मला मनी, जे सदर। तो अस्ते फिर असन अगर ठीक मा मनी, होले निमन एकसन तइयनर, रिम्स, रांची। ठीक नहीं है? इदे बग्गे मला। तो अदिगे मइय्याँ एन मने कभी हम सेवा भाव ती नन्दन, एन सक्षम रअदन। आरिन बअदन एंग्है आलर असन रअदन। क्योंकि असन हूँ थाना प्रभारी रहचकन मला। जेकसन हॉस्पिटल रई मला, रिम्स नू, असन हूँ रहचकन एन 2 साल। औंगे गे एंग्है बढ़िया लाइजनिंग रई, तो एंग्है नंबर जे ख़क्खरनर ते असन बअदन चिअदन, तो असन लाइजनिंग मनी काली। आलर गे सेवा भावना मनी। एंगा गे लगी नम्है आलर गही दिनचर्या नू इदिम मने काना बरना चाहे समय नू इदिम मला रई कि और कुछ रई। बाकी बर विकास तो जैसे एम्है प्रमुखता रई, पद्दा खेप्पा नू जैसे इजगो एरदम बहुत खराब रोड गुट्ठी रई। एन नन्ताचकदन, एन थानेदारी रहचकन आ बाकी एन अपन नन्ताचकदन, नीन तो केरकदय बआलदय तो फिर। एंग्है पद्दा ही नीन एरालदय। अगर निंग्है जोर ती बंचकी रई। हाँ, हुरमी चीजन एंग्है ई ती मनी, एन नन्ता गे सक्षम रअदम, और जब एन एन्दरा हूँ मलदन, फिर भी ए बग्गे नन्तादन। तो अगर नीम अगर एंगा गे ताकत और चिओर, तो हुरमी चीज बढ़िया मनो। अरे पावर नीम अगर चिओर, तो फिर एन्ने आलर ओन्दरना चाहिए कि मा ओन्दरना चाहिए? हैं? जैसे चमरा बाबूस दिन अबरी बेंजा नंजर एसन खरका नू, एंगा एरते हुए पता लगा बाके नीम खरका नू। तो खरका नू आस बेंजा नन्ताचर कुक्केर ती 12,000, और कुक्को पच ती 12,000, 24,000। और कोनो ऑन रिकॉर्ड माइक नू अनाउंस नंजकर पम्पलेट हूँ छापचकर नर। कोनो बई ती मा बआलदन, कोनो झूठा कत्था एन मा बअदन। हाँ? 12,000 कुक्के तरती, 12,000 कुक्कोर तरती। अस्ता जे खरका ता आलर एंग्है गुसन केरर। एन बाचकन मइय्याँ असन मनाली तो एन्देर गे मा बेंजदर ता फिर। हाँ? एन्देर गे मा बेंजदर। तो बआलर कि बाबा एकसन एमा गे बढ़िया लग्गो असन मला बेंजोम। तो एन्ने मनी। तो एन बहुत कुछ नन्तादन में पुने एमएलए बनआ गे ई सब एन मा नन्ता लिक्कन। एंगा गे शौक रई सेवा भावना नना गे। औंगे गे नन्दन। लेकिन आलर बआलर कि जब ई बग्गे अक्कुन सुनिंदा नम्है बात ना संतोष बाबू, कि जब ई बग्गे नीन सेवा भावना नन्दय, तो निंग्है दायरा बढ़रओ, दायरा जे अगर बढ़रओ होले और बग्गे निम्है सेवा भावना एन चिआ ओंगदन। कोनो एंगन रोजगार नना गे दाली, औंगे गे एंग्है रई, अगर एन बओन कि अगर फिर अबरी अब नीम मौका चिओर, होले निमा गे एन और बढ़िया ननोन। बग्गे तो एन्दरा बओन, नीम ई बग्गे भिरमाखा जगचकदर और अपन आस्था विश्वास ई चीज नंजकदर। माखा बाकी और चाँड़े पहें, बओर पहें और पैरियन बरओ पहें, लेकिन अक्कुन चुनावी बेड़ा हके, बहुत कालोर बरओ, अमके ठकरआ नीम, इजो अजो ती, है ना? और एंग्है जो छाप रई, कठर छाप, 8 नंबर कठर, अइय्या नीम ठीक है, देगे, अंत नू जमे नीम सौंसे जिया ती बहुत बहुत धन्यवाद, जमे जोहार, जय धर्मे। और नेकन एन्दरिम मेन्ना रई अगर, हाँ, मेन्ना रई तो मेन्ना। हाँ, एन्दरिम तरह ही सवाल मेना ओंगदर। एकदम। अने बिफे उल्ला 500 बरके। 500। हाँ, बिफे उल्ला पैर में ने बड़े। निंगा 500 में नहीं। हाँ, आगे मला खा रही है। हाँ? हाँ। नजू तंग साड़ा नहीं रहे। हैं? नजू तंग साड़ा नहीं। ओ, नजू तंग साड़ा है। तब फिर, जामे तो पाहिया दी मनो कालो। नेके? नेके? ओ, तो जौन का दिस मंजे। तब तेंगे ना रही, फिर एंगे बात अपने आलर। इरिम तेंगो नहीं मन। तब झूठो एन बाल दे। आगे बिफे उल्ला कोनो ना, आगे 500। इरिम तेंगो सर्टिफिकेट चिचो रे। मैं तो पूरा हाल। ये बेंजरा मला। आदा? अदिन तो तिमने तेंगना रई, आ बाबस अक्कुन बरआलदस दे बेंजदस आ बाबस दिन। आगे बिफे उल्ला से जा। हाँ? ओए, हाँ। एका, एका। मार्च कराना। हाँ? एका। बहुत अलग मार्च कराना, आगे समय खाना। हाँ ना, हाँ। आधा मा बरचकन। आधा ती बग्गे। आधा ती बग्गे। आधा ती आधा बरचकन रे। हाँ। अक्कुन ता अगो इतन आस्ते आस्ते। तो अदिन तो मइय्याँ तो फिर अख़ालदत लेकिन ई जौन ख़द्दिस नम्है मंजस केरस, हैं? और नाचुस ई मनदय ना, हैं? तांग तो भतीजा बगर है कि ना रे नाचुस। एका पद्दा बचका। हैं? 500, 500। आस तंगदस अक्कुन इसन रअदस मला, एंगा गुनन पढ़ालदस मला। एन पढ़तालदन जमे निरासी ता ओन्टे बाबूस पढ़ालदस, आर एन जमे नुई कादन एंगा एड़पा नू। आरिन पढ़तालदन। गाड़ी हूँ चिच्चकदन, स्कूटी, स्कूल कॉलेज काला गे, और फिर मंडी अमख़ी हुरमी चीज फिर नन्दन। निरासी करता ता ओन्टे बाबूस रअदस। और ओन्टे कटिया तस रअदस। और नाचुस तंगदस तो आस एंगा गुसन रअदस। हाँ, हाँ। आसिन रअदस। हाँ, हाँ, हाँ। तो जमे एन पढ़तादन लिखतादन। है ना? तो तेंगना और एन्दरा रई, तो फिर नीम तो जमे रअदर तो फिर, हैं? हाँ, हाँ। हाँ, एका पद्दा मइय्याँ? 500। 500, अदा? नीम बग्गे 500 दर एकदर। बग्गे। बाप रे बाप। तब और एन्दरा तेंगना रई तब, हैं? एरा? अक्कु इजो अजो मा मन्ना चाहिए, पद्दा खेप्पा नू अपन हिसाब ती नना। हाँ, मेंजकर मला। और बहुत बार और कच्चा ढबा मने चिआ की बिसरना मल्ला। ते इन्ने में एकदम जगन्नाथ उराँव बस। अक्कु तो अक्कर केरकर। हैं? ई बाबू घरे इन्ने थोड़े चुनाव होता है। हाँ, बेंजा नतादम, अब बाकी तो दूसरा हुलिया में रआ लिकर मला, हैं? भाई। महाराज के मेंजके बाबा। हाँ? नम्है आलर ने पैसे देखे देना काना। तो आदित्य के पसंद चाहिए मला। ओहे माने कि गिलास, गिलास ने चिच्चा आजो नहर करना काना, बिना पिंदरी लोटा नम्है आलर। तो आदिन नीम समझो और मला बाबू। मला एम समझो, मगर कि मा मेन्ना, अरे, एका जो ना हकर आजो नहर करना। तो फिर बीसा चा, तो फिर आता फिर। एम तो अपने मता बगन बादम कि एनिम बालिकन ईदा, ईदा, चंबलिंडा बालिकन। मगर इन्ना अच्छा लग गया, और बरचका, लेकिन मला तो एम्है बेसे आलर नी, अगर नीम मा ओन्द्रओर जगह नू ते एकासे नम्है समाज परदो। जैसे एन्ने एम्है ग्रुप ता आलर गे समझोन चोन। हाँ। मगर ये गिलास वाला नहीं, अच्छा, ठीक रई, जितना नीम नंदर मला, अब बिफे लाड़ से नहीं। एन्ने मनी जैसे मला मइय्याँ, एड़पा एन्ने मनी, जैसे निंग्है 107 नहीं है रखे। माने हम अम्बा 500 आदमी के? 500 तो, अब 500 आदमी नहीं है ससुराई। आ तो नीन अपन और भी रअनर मला, ईत पाही निंग्है रअनर मला, जाइत गोतिया रअनर मला, मामा, फुफू, अरे नीम बआ। कि मला बाबस अपन चोचकदस, अदिन जिताबअना रई। अरे इदिन चलरआ लगी अक्कु। हुरमी गुसन। एन कोनो रोजी रोजगार कच्चा ढिबा कमाबआ गे एन मा बरचकदन। हाँ, हाँ, हाँ। नेका ती नीम केरकादर देखो, पाँच कच्चा मा होदन नेखा गने। हजारों हजार आलर एंग्है गुसन बरनर, ओन्नर, मोखनर की कानर। रोज। हाँ? उन्दुल मला रोज। आ तो अलग चीज है, रोज हूँ आद बरई और अउला तो मेला लग्गी एंग्है गुसन। है ना, हैं? हाँ। सदान वाला सदान, कुँड़ुख़र चाला। और आरिम चाला वाला बेंजनर। और हुरमी चीज बेंजादम एम। माने जितना मनी मला विधि विधान, कलसा ती लेके जितना चीज मनी हुरमी भी। हुरमी चीज, हुरमी चीज। है ना? एंग्है ढेर बग्गे रअनर बेटी दमाद। 400 बेटी दमाद रअनर मला 4 साल नू। अबरी तो फिर बेंजरा के, माने फिर मंजर केरर। बाबा, फार्म भरना। हाँ, आधार कार्ड खाली नेखा गुसन मा काना रई, आधार कार्ड दुनो कुक्कर तरा और कुक्कर तरी, अइय्या रजिस्ट्रेशन मनी। अब बग्गे खाली नीम, खाली बेंजरा गे नीम कालोर मला, अब की पहले तो एम जितना सिंदरी पूजा जे रई मला, आद एम एम चिआ लिक्कम। एन्देर उल्ला ती पहले मनी? फरवरी लास्ट और मार्च फर्स्ट एरके। ई फरवरी बरओ मला, फरवरी ही लास्ट और मार्च ही फर्स्ट, एत्तर उल्ला नंदन, है ना? ई बग्गे नंदन। और चूंकि नींद ई काली मला, तो फिर मा होदम। निम्है अगर नन्ना रई, तो फिर, अरे अमके मा जिताबआ और अन्नु हूँ एन बेंजतओन। हैं? एन वोट भी मा चिओर, तो एन बेंजतओन निमा गे। है ना? ई चलरओ एंग्है। ठीक रई। लेकिन इदिन नीम तेंगोर असन ता मला, कि बाबस बरआलदस, दादस बरआलदस, एन्ने बओर ता मला। है ना? हाँ? लेकिन एंग्है आवाजन नीन बाके कि एन्ने एन्ने आस सोचकदस, ई बग्गे नीम प्रचार प्रसार नना। है ना? हाँ, चिआ नंबर। लिखा मइय्याँ, लिखो। अरे ओन्टे आ तो ठीक रई, ई सब बहुत भाषण, ई मना, बग्गे बना दे, एकदम ठेठ नू बअदम। नंबर होआलदर तो दो चीज नू एंगन जरूर याद ननके। कभी बर बीमार मनोर मला, हॉस्पिटल कालोर मला, हॉस्पिटल नू अगर इलाज फिलाज निमा गे दिक्कत मना ली मला, जरूर एंगन याद ननके। लेकिन हाँ, ठीक रई, हाँ? अगर इस्ते निमा गे राँची रेफर नंजर केरर मला, एंगन जरूर याद ननके। ठीक रई, हाँ? कागज रई तो कॉपी से नहीं। अरे तेंगा तो बेटी दमाद बग्गे ढेर बग्गे मनोर काली। हाँ? लिखा मला, मोबाइल लिखा। अरे लिखा के चिआलदस। ये तो लिखा के चिआलदस। मेनकेर मला। इदिम रई, अक्कुन बहुत बरओर निम्है गुसन। जागरूक मना नीम, जागरूक। जागरूक। कच्चा ढिबा ले हो अलग चीज हेके, लेकिन वोटन नेकन चिअना रई अदिम चिआ। निम्है बहुत ताकत हेके। मजाक अम्बा समझरा इदिन। अच्छा आलरिन बरना चाहिए। ठीक रई, हाँ? यानी कि आगे माने कि समझरा, माने कि अगला एन्दरा काला दिन। इतने मगर नम्है आलर समझरा, समझरना। समझरो? नीम समझाबो। हाँ, हाँ। ईद मइय्याँ समझरो चार झन, ईद मइय्याँ, याद, आद, एन्नेम चलदी मला। अच्छा, ठीक है। तो जमेर अख़आलदर एंग्है पद्दा एड़पा, जमेर हुरकादर तो फिर तेंगना एन्दर। हाँ? अगर नीम अगर ताकत चिअदर, एंगन बढ़ाबआ आलदर, तो और बृहत पैमाने पे मनो। इसन मनो, असन मनो, हुरमी गुसन मनो। एमा गे हूँ नंबर चिआ बा। आइते कुनम टूड़के लक्को और मल, आइते कुनम ओन्टा तो मस्त। और बेंजना रई तो तनिक पहले ननके, चूँकि तुरंत नींदी काली। 8 बजे एकदम प्रचार प्रसार एन मा नन्दन। चूँकि 101 जोड़ा ही है बेंजदन। है ना? तले पीछे कालोर होले मा मनो। और बेंजना ही दिए के, एरा मेना मइय्याँ बेंजना ही दो तरह की बात हेके। गरीब गुरबा नम्है आलर, नीम अगर मड़वा हूँ गड़आ ओंगदर, है ना, अपन मड़वा विधि विधान नना, एड़पा नू निम्है, और खाली असन खाली काल के असन बेंजा चुंजा मनो, बेंजा चुंजा मनो, और नीम असन बरके तब पार्टी सेट्टी चार चुमा ना बगे नन्ता के। बीते साल ता ओन्टे बेंजा, एम्है बड़ा पॉपुलर बे छत्तीसगढ़ ती बरनर, उड़ीसा ती बरनर को मिल रही। एंग्है जैसे रखना ना मला, फिर केरका रहचर असन एन्दर मानर। अबरी जे बेंजा मंजा मला, तेंगु सर, ओन्टे रेलवे नू नौकरी ननी, नन्दस। और बैंक नू मइय्याँ, मने नौकरी ननी। आर तो एकसानु बेंजरा ओंगना लिए। हाँ, ओए, बैंक नू मइय्याँ नौकरी ननी। और बाबूस नन्दस रेलवे नू। कच्चा ढिबा तो कमी मा रहचर। लेकिन आर बेंजरा गे, हवाई जहाज ती बरचर कलकत्ता ती राँची। तलास ते बरचर, एन किचरी डुड्डो हो चिदन, फिरी नू। है ना, हर साल कुक्कोर गे अलग और कुकेर गे अलग। और जितना कानर आरिन फिरी नू, मने मंडी, मने उतादन। है ना, लंगर चल रई। इधर कानर। और ढोल, ढाक, नगाड़ा, जितना विधि विधान, कलसा, चुंजा से लेके जितना विधि विधान, उर्मी चीज बनता है। और सदानर जे रअनर, आर गे चीज इदन बगल नू। है ना? बग्गे नन्ता अदन मिल जाए। औंगे गे खर्चन बछाबअना रई, तो नीम बरके। जैसे कत्था चल रआ ली, जोड़ी पाती ही, अदिन नीम ठीक ननके, और एंग्है गुसन बरके। और जे पोल्लना लगनर, दू दू खत खत, नम्है भाखा नू बअदन कि ढुकू ढरा बअदन मला। हाँ? हाँ? तो आरिन बग्गे मन्नर, है ना? तो ई बग्गे सुविधा रई, निम्है कुक्को तरती आधार कार्ड और कुक्के तरती आधार कार्ड। बीओ कार्ड निम्है गुसन रओ, रजिस्ट्रेशन निम्है मनो कालो, ओन्टे पुर्जा चिओ, नीम अउला काल के, और एम किचरी चिदम, मइय्याँ ही आद अलगे, आद तैयारी मना, आद बाबूस अलगे तैयारी मना, तले फिर एम अपन विधि विधान ती बरात ओथरदम, फिर बरनर नलते, तोकते, फिर हुरमी बेसे नन्ता, है ना? जे बेंजरकनर आर गने मेनके, एकासे बढ़िया मंजा मली। तो बग्गे मा बओन, निमा गे भैर माखा जगचकदर, काला हूँ रई, अक्कु बाकी बात एरके, और अगर फिर निम्है आशीर्वाद ख़क्खरो, होले और बढ़िया मनो। ख़क्खरो, ख़क्खरो, कोई इन्दा, इन्दा कोड़े समझचकन मा ख़क्खरो। समझचका एन्दरा, नीम तो ईरकादर, नीम तो जौन ख़द्दी सकदय, ता फिर एंग्है पद्दा ता। हाँ? आ तेंगना रई। हाँ? नहीं। और नेकानुम एन्दरा मेन्नम रई का? भाई। नेकान दी मेन्ना रई तो मेन्ना मता बगा। हाँ। ये मल ईरका आला ये मेनो रई, तो मत करे। तो बल्ला लिया सोते मला कि एन चुआलदन। तो एन चुनाव लड़ालदन। कट्ठर छाप के मइय्याँ, कट्ठर। अकमा मोधरो मला कट्ठर तो ओनू गुसन रई मला। हाँ? छड़ा। बस, बस, अदिन हूँ। अइय्या मोहर लगाबअना, अदिन दबाबअना रई। ठीक है? ठीक था? हेलो। एका एका पद्दा ता नम्बर अदर? हम तो बेलागड़ा। हाँ? बेलागड़ा। बेलागड़ा। दव दव कत्था तिंगियस तो नमा गे एकासे लगिया? हाँ। हाँ? बढ़िया लगिया? इन्दा रोज नू एमा गुसन इन्दा आलर भेंटारर, एमा गुसन, एमा विधायक बरचकर रहचा, एमा विधायक बंचकर रअदस, आस हूँ एमा गने इन्दा बढ़िया बढ़िया कत्था एमन मा तिंगकर रहचस, लेकिन इन्ना पहली बार एमा गे लग्गा लगी कि एमा गे पहली बार एन्ने कत्था मेन्ना नू बरआ लगी कि दुख नू एमन याद ननके। बहुत बढ़िया दिन एमा गे सुझाव चिचका रअदय और साथ चिआ गे तैयार रअदय। बहुत बहुत धन्यवाद। और एम हूँ जहाँ तक सोचा लगदम कि एमा गे एन्ने लेखा आल ख़क्खरना चाहिए, तो एम सोचदम कि पूरा पूरी सपोर्ट नू रहो। बहुत बढ़िया। यहाँ कुछ बाबू कोई छल कपट मल्ला। एकदम साफ सुथरा समाज के प्रधान रई। नरमा तरफ घुसने वाला रोड तरफ। आ बाबू से नामे हिके नवीन, करम टोला। हाँ, हाँ, तो उसी गाँव में रह रहे हैं। नवीन फौजी रहचस, रिटायरमेंट मंजस। असन एड़पा क्रम से दस। निकल रहे हैं यहाँ से हम लोग। ठीक रई। ओक्कोम होले जाम पाही अदी मनुम कालोम। समाज ही नलख गे, समाज ही लड़ाई गे उल्ला माखा लक्कत। लेकिन एमा लड़आ गे ताकत मा ख़क्खरी जब एमा चुंचका आलर एमा गे सपोर्ट मनन, है ना? तो अन्ने बेड़ा नू नमन चुनना रई और तइना रई, ताकि नमा लड़आ गे ताकत ख़क्खरो, नमा हक अधिकार ही कत्था चोदआ गे आलर असन और असन। तन्नी के बाबू ओन्टे बानर मला, जैसे बओर कि नमा गे, जमा गे कच्चा ढिबा ख़क्खरा रई मला, मइय्याँ योजना ही। हाँ। अक्कुन एन्ने हूँ बरओर, एकदम निमा गे तेंगलदन। बओर कि मला इदिन मा चिओर होले बंद मनो कालो, एन्ने भी बरआ ओंगी। लेकिन एन हूँ अगर जितालदन मला, ते एन हेमंत सोरेन तरा ही एन कालो। दिमाग नू ओक्के, है ना? एन अगर, क्योंकि एन अइय्यम लड़आ बेद्दालकन मला। लेकिन एंगन मा टिकट चिच्चर, क्योंकि आसी दुनिया भरी विरोध मनालिया, तो एंगन असन काना रहचा। लेकिन एंगन मा चिच्चर, तब बाचर कि मला, इसिन तो ईस हारोस कालोस। तो एन औंगे गे एन निर्दलीय एंगन, मने एन रअदन, है ना? एन जितओन, तो एन हेमंत सोरेन सी मजबूत रओन। चमरा सी सीट नू ओक्कोन। चमरा सी सीट नू ओक्कोन, है ना? बस दिमाग नू ओक्के। और कच्चा ढिबा आद ख़क्खरो। ईद मा बओर मला कि इसिन मा जिता बओर होले कच्चा ढिबा मा ख़क्खरो, आद गलत हेके। सरकार ही चीज के आद ख़क्खरो। अच्छा, नीम आदिवासियर हेकदर, नाम कुँड़ुख़र हेकदर। तो बअनर की जेएमएम आदिवासी पार्टी हेके, एन्ने बअनर मला, हाँ? तो का सदानर गे कच्चा ख़क्खरा ली का मला? एन्देर गे ख़क्खरा ली तब। अच्छा, एन्देर गे ख़क्खरा ली, ता तो वोट मा चिचकन तो आर तब आगे मा ख़क्खरना चाहिए। तो अन्ने मा मनी, सरकार ही जे नीति नियम मनी, जम्मेर गे मनी, और ईद बंद मनो कर, और बंद मनो कालो होले जम्मेर ही बंद मनो, है ना? हाँ? औंगे कि इदिन अक्कुन भंजा बओर, कि मला इदिन अगर मा चिओर नीम, होले निमा गे मा मनो, एन्ने हूँ बआ ओंगनर, अन्ने बात मल्ला। मंजकर मला, हाँ? एंगन हूँ अगर चिआलदर मला, कट्ठर एंगन जिताबालदर मला, तो एन हूँ आ ख़ोंड़हा नुम कालोन। और मजबूत ननोन आसिन। नंजकर मला? हाँ? बस इदिन तेंगा। चमरस ती सीट, कुर्सी आस ती झपटाना रई। हाँ, और आसी कुर्सी नुम एंगन ओक्कना रई। है ना? तब तेंगोन। आसिन बेद्दा के तुम राँची कालकर मला। हैं? निम्है नलख एकसन मनो, गुमला नुम मनी मला। तो असन ते एन उक्कदन असन। गुमला नुम। निंगा DCs, SPs, DDCs, M तो सिस्टम चलाबाचकदम मला। औंगे गे निम्है दिक्कत मा मनो। एन हमेशा निम्है दुख नू साथ रओन। दुख नू एन मा बरओन, लेकिन दुख नू जरूर बरओन। ठीक रई? ठीक रई? ठीक रई? बड़ा आगे। ठीक रई? हाँ। ठीक तब ने? पद्दा खड़का नू आलर की होरमर तेंगके समझाना प्रयास करिए। होरमा अगर संगे चिओ तो जरूर जीतबो। और निमा गे जरूरत महसूस मनो तो और एमन कालोम, निमा एड़पा एड़पा तक कालोम। निमा गे लगो कि मतलब देखना चाहिए।